अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि व मन इक्तदा बिहदियहि इला यौमिद्दीन अम्मा बाद। फ़क़ाल अल्लाहु तआला फ़िल क़ुरानिल करीम या अय्युहल्लज़ीना आमनु उदख़ुलू फ़िस्सिल्मि काफ़्फ़ह वला तत्तबिऊ ख़ुतुवातिश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। तव्हां दोस्त ॿुधी चुका आहियो मुंहिंजी अॼोकी तक़रीर जो मौज़ू आहे क़ुरान ऐं हदीस ऐं अॼु जो मुसलमान। पहिरीं त इहा ॻाल्हि आउं वाज़े करणु चाहियां थो त दीन इस्लाम जो बुनियाद ॿ शयूं आहिनि। हिकु अल्लाह जो किताब क़ुरान मजीद ऐं ॿी शइ अल्लाह जे आख़िरी ऐं प्यारे पैगंबर मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी हदीस पाक या सुन्नत पाक। ये ॿ शयूं दीन आहिनि। हा क़ुरान हदीस में जा इहा शइ साबित थिए थी त जेकॾहिं उम्मत जो कंहिं शइ ते इजमा थी वञे, वाक़ियतन इजमा, सिर्फ ज़बानी जमा ख़र्च न हुजे त उहा शइ बि हुज्जत आहे, छो त उन जो दलील बि क़ुरान हदीस में मौजूद आहे। अहिड़े तरीक़े सां इज्तिहाद जो जवाब बि मौजूद आहे। अल हदीस असां इज्तिहाद जे जवाब जा बि क़ाइल आहियूं। उन जो दलील बि हदीसन में मौजूद आहे। लेकिन बुनियाद आहे अल्लाह जो किताब ऐं अल्लाह जे प्यारे पैगंबर जी सुन्नत ऐं अल्लाह जे नबी जो फरमान बि आहे। इमाम मालिक मुअत्ता जे अंदरि रिवायत आंदी जंहिंखे हिन दौर जे जय्यद उलमा शेख अलबानी रहमहुल्लाह, शेख ज़ुबैर अली ज़ही रहमहुल्लाह, शेख सलीम हिलाली हफ़िज़हुल्लाह इन ई हदीस के सही चयो आहे शवाहिद जे बुनियाद ते। उहा हदीस कहिड़ी? पाण फरमाइनि था तरक्तु फ़ीकुम अमरैन, आऊं अवां में ॿ शयूं छॾियो पियो वञा। लन तज़िल्लू, तव्हां हरगिज़ गुमराह न थींदो। मात मसकतुम बिहिमा, जेकॾहिं तव्हां उन्हनि खे मज़बूत झलियो तव्हां हरगिज़ गुमराह न थींदो। उहे शयूं कहिड़ियूं? किताबुल्लाह व सुन्नतो नबीही। हिकिड़ो अल्लाह जो किताब क़ुरान मजीद ऐं ॿी शइ अल्लाह जे प्यारे पैगंबर जी सुन्नत। पाण फरमाइनि था इन ॿिनि शयुनि खे जेकॾहिं तव्हां मज़बूत झलियो, इन ते तव्हां अमल कंदा रहियो, तव्हां हरगिज़ गुमराह न थींदो। अॼु असां वटि गुमराहियूं छो आहिनि?
अज जो मुसलमान छो मगलूब है, छो काफिर गालिब आहिनि। हर जाए ते मुसलमान शिकस्त खोरदा है। उन जो बुनियादी सबब आहे जो मुसलमाननि जी अक्सरियत कुरान हदीस के छॾे ॾिनो आहे, उन ते अमल करण लाइ तैयार कोन। चाहे अकीदो हुजे चाहे अमल हुजे, मुसलमाननि जी मेजॉरिटी, मुसलमाननि जी अक्सरियत कुरान हदीस खां दूर आहे। इन में को बि शक कोन्हे। अचो तव्हां ॾिसो, कुरान हदीस भरिया पिया आहिनि, दलाइल जा अंबार आहिनि। त मुश्किल कुशा, बिगड़ी बनाइण वारो, हाजत रवा, दुआऊं ॿुधण वारो, तकलीफ़ूं टारण वारो अल्लाह ताला खां सवाइ ॿियो को बि न। ॿिया ख़ुदि मुश्किलातनि में फाथा पिया आहिनि। से ॿियनि जूं मुश्किलातूं छा दूर कंदा? रब्बुल आलमीन ही हकीकी मुश्किल कुशा है, जेको इंसान जो तकलीफूं दूर करे। कुरान खोलियो, अल्लाह ताला छा फरमायो? व इन यमससकल्लाहु बिज़ुर्रिन फला काशिफ लहु इल्ला हु। इंसान जे कदे तोखे का तकलीफ पहुचे, उन अल्लाह खां सवाइ उन तकलीफ के को बि दूर करण वारो कोन्हे। हाणे जेकॾहिं तुंहिंजो कुरान ते ईमान आहे, हिन आयत जी माना मूंखे ॿुधाए, मफ़हूम ॿुधाए। रब फरमाए पियो, जेकॾहिं अल्लाह तकलीफ़ पहुचाए, उनखे को बि दूर करण वारो कोन्हे सिवाइ अल्लाह जे। पोइ तव्हां इंसाननि खे मुश्किल कुशा जा लक़ब ॾेई छॾिया। फलाणो मुश्किलातूं दूर करे थो, फलाणो मुश्किल कुशाई करे थो। ऐं वरी दिलचस्प ॻाल्हि, जिन खे मुश्किल कुशा चवनि पिया, तिन जी ज़िंदगी जो जाइज़ो वठंदो त उन्हनि जूं ज़िंदगियूं मुश्किलातनि में गुज़रियूं। सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु, माण्हू मुश्किल कुशा चवनि था न। खोलियो हदीसनि जा किताब, तारीख़ सीरत जा किताब। संदन पूरो दौरे खिलाफत तकलीफ़ुनि में गुज़रियो, मसाइब में गुज़रियो। जेते ख़ुदि मुसीबतूं अची वञनि, उहो मुश्किल कुशा कीअं थींदो? ख़ुदि सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु बि अज़ीम इंसान हो। कॾहिं कोन चयाई त आऊं मुश्किल कुशा आहियां। कॾहिं चयाई? आहे कंहिं वटि दलील? ऐं ॿ दलील पेश करियां थो शिया हज़रात किताबनि में। अहले सुन्नत जा केतिरा ई किताब आहिनि, पर फिलहाल ॿ हवाला शिया हज़रात किताबनि में। तारीख़ याकूबी शिया हज़रात जो किताब आहे। सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु अरफात मैदान में मौजूद आहे। यौम अरफात 9 तारीख़ ज़िलहिज्जा जी। तव्हां ख़बर हज जो सभ खां वॾो रुकन आहे। तेसि ताईं ॾिसे त हिकिड़ो अबरा पिनंदो अचे। अल्लाहु अकबर। मूं पंहिंजी अखियुनि सां इहो मंज़र ॾिठो। मूंखे इहो वाक़ियो यादि अची त जंहिं मैदान में, जंहिं जाइ ते हिकु अल्लाह खां दुआऊं घुर्जनि, रब जे आॾो ॿाॾाइजे, उते बि तव्हांखे अहिड़ा माण्हू मिलंदा जेके रब खे छॾे माण्हुनि जा आॾो हथ टंगी पिननि पिया। हीअ हमरा पिनंदे पिनंदे सैयदना अली रज़ी अल्लाह जो साम्हूं अची बीठो, हथ डिगेरे थो, फैलाए थो। सैयदना अली रज़ी अल्लाह छा जवाब ॾिनो? या अज़ीम इंसान, उनजो अक़ीदो चवे तो वहक तसलो फी हादल यौम गैर अल्लाह। अॼोके ॾींहुं बि तूं अल्लाह खे छॾे गैर खां सुवाल करी। अॼोके ॾींहुं बि तूं अल्लाह खे छॾे मूंखां सुवाल करी, रब खां सुवाल कर। या सैयदना अली रज़ी अल्लाह जो अक़ीदो।
पान के मुश्किल कुशा कौन तो समझे, अल्लाह के मुश्किल कुशा समझे। बियो हवालो किताब है नहजुल बलागा, जो मंसूब है सैयदना अली रजी अल्लाह अन्हु ॾांहुं। उनमें एक जगह ते लिखे तो ज़ालिक मुब्तदिउल खल्क़ व इलाहुल खल्क़ व वारिसुहु व राज़िकुहु। अल्लाह अकबर। मोहब्बती दावा है पर अजीम इंसान जी पैरवी को न कदें किताब पढ़िया अथनि गौर सां, पढ़न हा त अहिड़ियूं ॻाल्हियूं कोन कंदा। नहजुल बलागा सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु फरमाए तो अल्लाह ताला ई मखलूक जो खालिक आहे, मखलूक जो माबूद आहे। ऐं अॻिते छा थो चवे, अल्लाह ई मखलूक जो वारिस आहे। तव्हां कारनि जे पुठियां छा लिखी छॾियो, अली वारिस। छा सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु कॾहिं चयो त आउं वारिस आहियां? पाण चवे तो अल्लाह ई मखलूक जो वारिस आहे। अल्लाह अकबर। हत्ता के लुगत या किताब खोले ॾिसो, अले वारिस छा खे चइबो आहे? हो वल्लज़ी हो वल बाक़ी बाद फनाए ख़ल्क़िही, जेको मखलूक जी फना थियण खां पोइ बि बाक़ी रहे, उहो आहे हक़ीक़ी वारिस। ऐं उहो अल्लाह खां सवाइ को आहे? हो वल बाक़ी बाद फनाए ख़ल्क़िही, पंहिंजी मखलूक जे फना थियण खां पोइ बि जेको बाक़ी रहे थो, उहो हक़ीक़ी वारिस आहे ऐं उहो अल्लाह खां सवाइ को ॿियो आहे? वही सोचो, अॼु मुसलमान जो वॾो तादाद पंहिंजे रब खे छॾे गैरुल्लाह जे दरवाज़नि ते धिका। मस्जिदूं वीरान आहिनि, दरगाहूं आबाद आहिनि, दरगाहनि ते मेला आहिनि। हालांकि अल्लाह जे नबी छा फरमायो, ला तजअलू कब्री ईदा, मुंहिंजी कब्र खे ईद न बनाइजो। ईद अरबी ज़बान जो लफ़्ज़ आहे जंहिंजी माना उहा शइ जेका बार बार मोटी अचे। मेलो हर साल ईंदो आहे न, ईअं त कोन्हे जो हिकु दफ़ो अचे। तंहिंजे करे केतिरनि माण्हुनि ईद जे लफ़्ज़ जी माना मेलो बि कयो आहे। मुंहिंजी कब्र खे मेलो न बनाइजो। जॾहिं प्यारे पैगंबर जी कब्र ते मेलो नथो लॻी सघे त के उम्मती जी कब्र ते मेलो कीअं लॻंदो? अल्लाहु अकबर। असीं कहिड़े मुक़ाम ते पहुता, रब खे छॾे उन्हनि जी आॾो झुकूं था जेके ख़ुदि मोहताज आहिनि। करे क़ुरान त पढ़ो, असांजी हालत छो थी आहे? असीं क़ुरान हदीस खां दूर आहियूं। या अय्युहन्नास अंतुमुल फुक़राउ इलल्लाह वल्लाहु हुवल गनियुल हमीद। अल्लाहु अकबर। ऐं इंसानो तवी सब जा सब अल्लाह जे आॾो फ़क़ीर ऐं मोहताज आहे। हिकु अल्लाह अल गनी आहे, अल हमीद आहे, सारायल आहे। तवी हड़ जा हड़ रब जे साम्हूं मोहताज आहे, फ़क़ीर आहे। आऊं बि फ़क़ीर आहियां, तव्हां बि फ़क़ीर आहियो, बल्कि नबी बि अल्लाह जे आॾो फ़क़ीर आहे। खोलियो क़ुरान मजीद, मूसा अलैहिस्सलाम मिस्र खां मदीन वञे पियो, वण जी छांव में अची बीठो आहे ऐं पोइ छा थो चवे, रब इन्नी लिमा अनज़लत इलैया मिन खैरिन फ़क़ीर। ऐं मुंहिंजा रब जेके नेमतूं तूं मूं ते करी पियो, आऊं उनजो फ़क़ीर ऐं मोहताज आहियां। केरु पियो चवे? मूसा अलैहिस्सलाम। पैगंबर चवे थो आऊं तुंहिंजो मोहताज ऐं फ़क़ीर आहियां। जेके नेमतूं तूं मूं ते करी पियो, करण वारो आहे। अञा को शक करे, अल्लाह जो आखिरी ऐं प्यारो पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु आया आहिनि सहाबा खे मींहं नमाज़ पढ़ाइण जे लाइ। सुनन नबी दाऊद पाण नमाज़ खां अॻु में ख़ुतबो ॾींदा ऐं छा था चवनि, अल्लाहुम्मा अंतल गनिय्यु व नहनुल फुक़रा। ऐं अल्लाह तू अल गनी आई, बेपरवाही, असीं सब जा सब तुंहिंजे आॾो फ़क़ीर ऐं मोहताज आहियूं। केरु पियो चवे? को आम माण्हू न, मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
या अल्लाह सी सब जा सब मोहताज है, तू अल गनी बेपरवाह बेपरवाह है। रब जे जो प्रेशर हले थो जा असां ही जो वसीले वारो अकीदो आंदो है न उन जे पोयां बि इहा ई शइ कार फरमाए। असां सम्झूं था त जी डीसी साहब ते, जी सीएम ते, जीअं पीएम ते, वज़ीर आज़म ते सिफारिश हले थी, मजबूर थी पवंदो आहे ॻाल्हि मञण जे लाइ। नऊज़ बिल्लाह, अल्लाह ताला बि ईअं आहे, उन ते जेकॾहिं वसीलो वरितो वञे कि पैगंबर जो बुज़ुर्ग जो, अल्लाह मजबूर थी पवंदो दुआ क़बूल कर। इहो रब्बुल आलमीन ते बहतान आहे। अल्लाह कंहिंजे आॾो मजबूर कोन्हे, नकी रब ते कंहिंजो प्रेशर हले थो। यादि रखो, कंहिंजो प्रेशर कोन थो हले अल्लाह ते। अल्लाह जे बाननि में सभ खां अफ़ज़ल केरु आहे? मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। छा अल्लाह पंहिंजे आख़िरी पैगंबर जे आॾो मजबूर आहे? खोलियो सही बुखारी, अब्दुल्लाह बिन उबई मरे थो, रईसुल मुनाफिकीन, 5 सगोरा नमाज़े जनाज़ा पढ़नि था। छा अल्लाह अब्दुल्लाह बिन उबई खे माफ़ करे छॾियो? जनाज़े नमाज़ में दुआ घुरबी आहे न मैयत लाइ, मग़फ़िरत जी दुआ। छा अब्दुल्लाह बिन उबई जन्नती थी वियो? छा गुनाह बख़्शिजी विया? न, जहन्नम रसीद थी वियो, बल्कि जहन्नम जे सभ खां हेठिएं तबके। अञा दलील, जंग उहद में अल्लाह जे रसूल खे धक लगा, ज़ख़्म पहुता, 5 सगोरनि 3 काफ़िरनि जा नाला वठी उन्हनि ते लानत कई। मुस्नद अहमद, शेख शुएब अल अर्नऊत तहक़ीक़ जे अंदरि चयो त हदीस सही आहे, शवाहिद जे बुनियाद ते। हुक्म लगाए थो अल्लाह जे रसूल 3 काफ़िरनि, सफ़वान बिन उमैया, सुहेल बिन अमर ऐं हारिस बिन हिशाम, 3 जा नाला वरता ऐं मथनि लानत कई। लानती माना छा आहे? सिंधी में सादन लफ़्ज़नि में अल्लाह जी रहमत खां तड़ियल हुजे, पैगंबर बददुआ ॾिनी। लेकिन मुस्नद अहमद खोलियो, छा अल्लाह ताला उन्हनि माण्हुनि खे तड़े छॾियो? छा उहे लानती थी विया? न, बल्कि कुरान करीम की आयत नाज़िल थी सूरह आले इमरान के अंदर। अल्लाह ताला फरमायो, लैस लक मिनल अम्रि शैउन औ यतूब अलैहिम औ युअज़्ज़िबहुम फइन्नहुम ज़ालिमून। पैगंबर इन मामले में तो को भी इख्तियार कोन्हे। लैस लक मिनल अम्रि शैउन, को भी इख्तियार कोन्हे। चाहे अल्लाह उनके अज़ाब करे, चाहे तौबा जी तौफीक दे, ऐन वदा ज़ालिम, पर तोखे को भी इख्तियार कोन्हे। ऐं पोइ ख़बर तो छा थियो? अल्लाहु अकबर। खोलियो मुस्नद अहमद, ये 23 ॼणा मुसलमान थी विया। इहा मुंहिंजो परवरदिगार अल गनी पंहिंजे पैगंबर जे आॾो मजबूर न आहे, छो त अल गनी आहे। अॼु असां मुसलमान सभ खां पहिरियां चवंदो आहियां, अहम तरीन शइ दीन जी आहे अक़ीदो। यादि रखी छॾियो, तव्हां नमाज़ूं पढ़ो, रोज़ा रखो, हज करियो, हर साल उमरा करियो, ज़कात अदा करियो, सदकात ॾियो, माउ पीउ सां सुलूह करियो। अक़ीदे में शिरक आहे, तव्हांजो ठिकाणो जहन्नम। कॾहिं जन्नत में कोन वेंदो। पर जेकॾहिं तौहीद आहे, शिरक न आहे, मुंहिंजो जुमलो यादि रखो, गुनाहगार बि आयो, अल्लाह चाहे उनजी मशीयत आहे तव्हांखे डायरेक्ट जन्नत में दाख़िला ॾेई छॾे, या चाहे तव्हांखे पहिरीं गुनाहनि जी सज़ा ॾे, उन खां पोइ जन्नत में दाख़िला ॾे। लेकिन अहिड़ो माण्हू हमेशह जहन्नम में कोन रहे। या तौहीद जी बरकत, कॾहिं मुवहिद इंसान हमेशह जहन्नम में कोन रहंदो, चाहे केतिरो बि गुनाहगार हुजे। कुरान जो आयतूं मौजूद है, आदीस मुबारका मौजूद है। तौहीद अज़ीम अक़ीदो आहे। 950 साल नूह अलैहिस्सलाम पुछां तो कहिड़ी शइ बयान कई? कुरान खोलियो,
नूह अलैहिस्सलाम जी तबलीग जो अल्लाह जिक्र कयो आहे, तव्हांखे उते का बि शइ कोन मिलंदी सिवाय शिरक जो रद्द ऐं अल्लाह ताला जी तौहीद। 950 साल नुक्तो याद रखो, जेकॾहिं उम्मत तौहीद खे क़बूल नाहे कयो, पैगुंबर अॻियूं सबक कोन पढ़ायो, पैगुंबरनि अॻियूं सबक कोन पढ़ायो। पहिरीं तौहीद आहे, तौहीद क़बूल करण खां पोइ ॿिया मरहला ईंदा। नमाज पढ़ंदो लेकिन तौहीद न आहे, केतिरा बि अमल करे को फ़ाइदो कोन्हे। अल्लाह जे प्यारे पैगुंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे नंढे सौट खे जेका नसीहत कई, मुसलमानों कॾहिं गौर त करियो। अहले सुन्नत जो किताब तिरमिज़ी, मुस्नद अहमद, शिया हज़रात जो किताब मल्ला यदरुल फ़क़ीह, उनमें रिवायत मौजूद आहे। हिकिड़ो फ़र्क़ आहे, उते अब्दुल्लाह बिन अब्बास जी जॻह ते फज़ल बिन अब्बास जो नालो आहे, बाक़ी हदीस साॻी मौजूद आहे। पाण छोकरा सुवारी ते वेठल आहिनि, वरी हदीस आहे, पोयां अब्दुल्लाह वेठल आहे, कुझु नसीहतूं कनि था, उन मज़ा हिकिड़ो जुमिलो तव्हांखे ॿुधाईंदो आहे। पाण फरमाइनि था, अब्दुल्लाह यादि रख, इज़ा सअल्त फस्अलिल्लाह व इज़ा इस्तअनत फस्तइन बिल्लाह। अब्दुल्लाह जॾहिं सवाल करी हिकिड़े अल्लाह खां सवाल कर, जॾहिं मदद घुरी हिकु अल्लाह खां मदद घुर। अल्लाह जे नबी जो नालो वरतो, छा चयाऊं त मूंखां मदद घुरिजे वफ़ात खां पोइ? शेख अब्दुल कादर जीलानी खां मदद तलब कजां? छा पैगुंबर के इंसान जो नालो वरतो? न, जॾहिं सवाल कई हिकिड़े अल्लाह खां, जॾहिं मदद घुरी हिकु अल्लाह खां। अॼु मुसलमान जो वॾो तादाद तौहीद खां परे, यहूद ऐं नसारा तॾहिं था असां ते हावी आहिनि। तौहीद हुजे हिन जी ताक़त बि कोन्हे। कुरान में रब्बुल आलमीन फरमायो, वकान हक़्क़न अलैना नस्रुल मोमिनीन, असां ते हक़ आहे, वाजिब आहे जो मोमिननि जी मदद करे। पर मोमिन हुजो न, शिरक में गर्क, बिदअतनि में गर्क, उन सां अल्लाह जी मदद कीअं थींदी? मूंखे ॿुधायो, कीअं रब जी मदद थींदी? उहो दौर गुज़रे, सहाबा किराम तौहीद ते क़ाइम हुआ। हिकु माण्हू सहाबी रुस्तम जे दरबार में दाख़िल थिए थो, जेको ईरान जो सिपह सालार आहे, कंहिंजी जुरत न आहे जो हुन सां ॻाल्हाए कोन्हे। छा जी ताक़त हुई? तौहीद। इमाम इब्न कसीर रहमहुल्लाह अल बिदाया व निहाया न रिवायत आंदी, दाख़िल थिए थो दरबार जे अंदर, रुस्तम साम्हूं तख्त ते वेठल आहे। सहाबा वॾा ज़हीन इंसान हुआ, नफ्सियात जी ॼाण रखल आहे। अल्लाह जो प्यारो पैगुंबर नफ्सियात वॾो माहिर हो, नफ्सियाती ॼाण हुई। मोमिन खे हुअण बि घुरिजे, कहिड़े वक़्त ते कहिड़ो फ़ैसिलो कयो वञे। ॾिसो, पाण सुगरनि जूं ॿ टे मिसाल तव्हांखे ॾियां थो, केतिरी नफ्सियाती महारत हुई। अल्लाह जे नबी फरमायो, अल मरातो का ज़िल, औरत पासराटी वांगुरु आहे, इन अकमतहा कसरतहा। अल्लाह जे नबी छो मिसाल ॾिनो? औरत मिजाज में हमेशा टेढ़ रहंदी, यादि रखिजो, औरत मिजाज में हमेशा टेढ़ रहंदो। पाण सगरा फरमाइनि था, जेकॾहिं ज़बरदस्ती तो उनखे सिधो करण जी कोशिश कई, या पासराटी भॼी पवंदी। औरत उन जे अंदरि जज़्बात जो ग़ल्बो आहे। अल्लाह के औरत के पैगुंबर कोन बनायो, हत्ता के एनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका जो जेको मूं वटि नुस्ख़ो मौजूद आहे, औरत जूं जेके ख़ुसूसियतुनि तंहिंजे बारे में लिखे थो त औरतूं सेंटीमेंटल हूंदियूं आहिनि, औरतूं जज़्बाती हूंदियूं, जज़्बात जो ग़ल्बो हूंदो औरत ते। अल्लाह ने भी फरमायो न, औरतूं मूं वॾे तादाद में जहन्नम में ॾिठियूं। सवाल कयो, अल्लाह जे रसूल छाजे करे? पाण फरमाईंदा, तव्हां नाशुक्री करियो थियो पंहिंजे घर वारनि जी। पोइ पाण फरमाइनि था, हिकिड़ी औरत खे घर वारो केतिरो बि ख़ुशि रखे, पर नेठ चवंदी, मूं हिन घर में कॾहिं सुख कोन ॾिठो। घणो करे चवंदियूं आहिनि न त औरत मिज़ाज में टेढ़ आहे। पाण फरमाइनि था, उहो टेढ़ मौजूद रहंदो, ज़बरदस्ती न कर, प्रेशराइज न कर, इन टेढ़ हूंदे उन मां फ़ाइदो वठ। नफ्सियाती महारत पाण मको फतह कनि था। अल्लाह अकबर। तव्हां ॾिसो त उन ज़माने में अबू सुफियान अञा काफ़िर,
मुसलमान ना है, लेकिन प्यारे पैगंबर को तरीको इस्तेमाल करे। या नफ्सियाती महारत आहे। अज तव्हां बि मुंह में तकरीबन हर इंसान के अंदर इहा शइ हूंदी आहे त यार मूंखे इज्जत मिले, मूंखे इज्जत मिले, रिस्पेक्ट मिले, हिकिड़ी फितरी तलब हूंदी आहे। पाण सुगरन ऐलान कयो, मन दखल दार अबी सुफियान फहुव आमिन। जेको अबू सुफियान जे घर में दाखिल थी वियो उनखे अमन मिलंदो। अबू सुफियान तो वन मुझी हेतरी इज्जत, मुझे घर में जेकॾहिं को दाखिल थिए उनखे अमन मिलंदो, अमन मिली वेंदो। लियो अबू सुफियान मुसलमान थी। या नफ्सियाती महारत। पाण सोगरन फरमायो, जेकॾहिं को तव्हां रस्तो वठी वञो पिया, पोयां यहूदी अचे पियो, विच रस्ते जो न छॾियो, उनखे मजबूर कयो जो पासो वठे। इहो नफ्सियाती रोब आहे। नफ्सियाती त मुसलमान कमजोर कोने, हीड़ू कोने। अल्लाह जे नबी के एतरे कदर महारत हूंदी। हिते अब्दुल्ला बिन अब्बास के पाण नसीहत कनि पिया, अल्लाह अकबर, जॾहिं बि सुवाल करी हिकिड़े अल्लाह खां, जॾहिं मदद घुरी हिकिड़े अल्लाह खां। अल्लाह जे नबी कंहिंजो नालो कोन वरितो। अॼु असां मुसलमान दोस्तो पोइ ते आहियूं। उनजो वॾो सबब इहो आहे असांजे अक़ीदत तौहीद जे अंदरि ग़लत। जेके पंहिंजो पाण खे तौहीदी सॾाइनि पिया न, तिन जो अक़ीदो बि सही कोन्हे। ॿुधायां, तिन जो अक़ीदो सही कोन्हे। कुरान जे बि ख़िलाफ़, हदीस जे बि ख़िलाफ़, बल्कि सलफ सालिहीन जे फ़हम जे ख़िलाफ़। यादि रखी छॾियो हिकिड़ो नुक़्तो असांजो इन स्टेज तां ॿुधाइणु चाहियां थो। कुरान हदीस हुज्जत आहिनि, पर सम्झबो कीअं जी सलफ सालिहीन सम्झो, सहाबा ताबईन तबो ताबईन। जॾहिं के माण्हू पंहिंजे तरफ़ां सम्झण जी कोशिश कई, सहाबा खे नज़रअंदाज कयाई, ताबईन खे विचां कढी छॾियाई, ऐं तबो ताबईन खे बि नज़रअंदाज कयाई। यादि रखो, उहो माण्हू गुमराह थींदो, ॿियनि खे गुमराह कंदो। मिसाल मौजूद है। कराची में ॾिसो जमात मुस्लिमीन बरज़खी ग्रुप, ये निकता तौहीद जा नारा हिननि आया, पर गुमराह थिया छो त उन्हनि सहाबा ताबईन ऐं तबो ताबईन जे फ़हम खे छॾे ॾिनो। अॼु बि जेकॾहिं वेठा आहिनि मिर्ज़ा जहलवी जहिड़ा ज़ालिम गुमराह, त इहे उहे माण्हू आहिनि जिन सलफ सालिहीन जे फ़हम खे तर्क कयो आहे। नारो हणे थो त बाबा इहे बाबा आहिनि, बाबा खे कोन मञींदासूं, बाबा ने पंहिंजे तरफ़ां कुरान हदीस खे सम्झण जी कोशिश न करियो। ॾिसो सहाबा कीअं सम्झो, ताबईन कीअं सम्झो, तबो ताबईन कीअं सम्झो, उन्हनि कहिड़ी शरह कई आहे हदीस जी, कुरान जी आयत जी। हिकिड़े मुंहिंजे नुक़्ते खे ॻंढ ॾेई छॾियो, इंतिहाई अहम नुक़्तो आहे। उहो जुमिलो कहिड़ो त हक़ सहाबा ताबईन ऐं तबो ताबईन खां ओझल रहिजी वञे ऐं पोयनि खे मालूम थी वञे, मुमकिन ई न। इन जुमिले खे विहारे छॾियो पंहिंजे दिमाग़ में। हक़ सहाबा खां ओझल रहिजी वञे, ताबईन खां ओझल रहिजी वञे, तबो ताबईन खां ओझल रहिजी वञे ऐं पोयनि खे मालूम थी वञे, मुमकिन ई न। जेके माण्हू अल्लाह जे रसूल जी सोबत में रहिया, छा उन्हनि खे दीन जो फ़हम कोन हूंदो? हिन दौर जेके मौलवी खे हूंदो, कंहिं छोरे खे हूंदो? ही गुमराहियूं तॾहिं पैदा थियूं आहिनि जॾहिं असां सलफ सालिहीन जे फ़हम खे छॾे ॾिनो। अल्लाह जे प्यारे पैगंबर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अक़ीदो तमामु घणो बयानु कयो। पैगंबर ज़िंदगियूं उन्हनि लॻाए छॾियूं। छो? अक़ीदो ई दीन इस्लाम जो बुनियाद आहे दोस्तो। अक़ीदत तौहीद ख़ुसूसन यादि रखी छॾियो। उन खां पोइ हिन दौर जे अंदरि असां जेके मुसलमान आहियूं, जी साईं मौज़ू मूंखे ॿुधायो क़ुरान हदीस। अॼु जो मुसलमान, ऐं पुछां थो अॼु जे मुसलमान जो क़ुरान हदीस सां तालुक कहिड़ो आहे? इहो बि ॻाल्हायूं, कहिड़ो तालुक? ज़बान सां त चवे थो त क़ुरान हुज्जत आहे, ज़बान सां चवे थो हदीस हुज्जत आहे, पर अमली तौर ते मुसलमाननि जो वॾो अहिड़ो तादाद तव्हांखे मिलंदो जेको पैगंबर जे फरमान खे उम्मती जे कौल जे करे रद्द करे सघे। उम्मती जे कौल जे करे ज़ुल्म कोन्हे।
केड़ी बेइंसाफी आहे उन माण्हू जे कौल जे ज़रिए रद्द करे पियो जंहिं ते वही नाज़िल कोन थी आहे ऐं रद्द कंहिंजो कौल पियो करे जेके रब्बुल आलमीन चूंडियो जंहिं ते अल्लाह वही नाज़िल कई आहे उन जे फरमान खे रद्द करे पियो हिकिड़े उम्मती जे कौल जे करे। ही पैगंबर जो शान आहे। मोहब्बती दावाऊं मीलाद मल्हायो वञे थो अंगूठा चुमिया वञनि था पर जॾहिं उन प्यारे पैगंबर जो फरमान या अमल साम्हूं अचे थो अमल करण लाइ तयार कोन्हनि। मूंखे ॿुधाए छा मोहब्बत इन शइ जो नालो आहे? ॿ टे मिसाल पेश करियां थो। सैयदुना अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाहु अन्हुमा नमाज़ जनाज़ा पढ़ाई। सही बुखारी जी रिवायत सूरह फातिहा पढ़ियाई अलम शरीफ। जॾहिं नमाज ख़त्म थी माण्हुनि खे चवण लॻो ख़बर अथव त मूं सूरह फातिहा छो पढ़ी लितालमू अन्नहा सुन्नतुन तां त तव्हांखे मालूम थी वञे नमाज जनाज़ा जे अंदरि सूरह फातिहा पढ़णु अल्लाह जे रसूल जी सुन्नत आहे। अॼु ख़ुदा रा वही फ़ैसिलो करे सिवाय अहले हदीस जे ॿिया बि नमाज जनाज़ा पढ़नि था सूरह फातिहा आहे सहाबी चवे थो सुन्नत आहे मामलो ख़त्म थी वियो। हाणे कंहिंजी ॻाल्हि कोन हलंदी लेकिन अमल कोन ऐं पोइ सज़ा कहिड़ी मिली आहे। अल्लाह अकबर चवंदा अहल हदीसो तव्हीं बि ख़ुशि नसीब आहे। अल्लाह जो कसम ख़ुशि नसीब आहे जॾहिं अहल हदीस गुज़ारींदो आहे। अल्लाह अकबर असांजा उलमा नमाज़ जनाज़ा पढ़ंदा आहिनि 10-10 मिंट नमाज़ जनाज़ा हलंदा 10-10 मिंट नमाज़ जनाज़ा सूरह फातिहा दुरूद अल्लाह जे रसूल जूं केतिरियूं दुआऊं ऐं उन जे मुक़ाबले में हमरान जी नमाज़ जनाज़ा ॾिठी अथो। ऐं चवंदो आहियां जॾहिं मौलवी साहब अची बीहंदो आहे मैयत वटि 5 मिंट नियत कराईंदो आहे 5 मिंट नियत कराईंदो आहे। कॾहिं ज़बान सां नियत थी कॾहिं नियत ज़बान सां बि थी छा अल्लाह जे प्यारे पैगंबर सहाबा नमाज़ जनाज़ा पढ़ण खां अॻु में ज़बान सां नियत कराई आहे? इमाम इब्न तैमिया इब्न क़य्यम रहमहुल्लाह वॾा वॾा उलमा चवनि था ज़बान सां नियत करणु नमाज़ लाइ बिदअत या बिदअत। 5 मिंट नमाज़ तव्हांखे नियत कराईंदा ऐं जॾहिं नमाज़ पढ़ंदा नमाज़ जो हाल छा कंदा? अल्लाह रहम फरमाए मूं केतिरनि दोस्तनि खे चयो मुंहिंजा दा तव्हांखे जेकॾहिं शक हुजे कॾहिं अहिड़ी नमाज़ जनाज़ा ॾिसो मौलवी साहब अल्लाह अकबर चवे तव्हां पंहिंजी नज़र घड़ी जे सेकंड कांटे ते रखजो मिंट वारे ते न। मिंट वारे ते न तरस में आई मिंट वारो न सेकंड वारे कांटे ते नज़र रखजो। ऐं यकीन सां चवां थो हर दोस्त मूंखे ॿुधाए डॉक्टर साहब अञा 40 सेकंड बस थिया नमाज़ जनाज़ा ख़त्म। हू जेको समो निभागो पियो आहे उन दुआ छा घुरी हूंदी छा दुआ घुरी हूंदा 40 सेकंडनि जे अंदरि सुन्नत खां थिया रब तड़े छॾियो 40 सेकंड में नमाज़ जनाज़ा चट। अल्लाह अकबर असांजा उलमा पढ़ाईंदा आहिनि 10-10 मिंट सूरह फातिहा खां सवाइ का नमाज़ कोन्हे। अल्लाह जे नबी फरमायो ला सलात लिमन लम यक़रा बिफातिहतिल किताब जे नमाज में सूरह फातिहा न आहे नमाज आई कोन। अरबी ग्रामर जो कानून आहे जॾहिं नकेरा ते ला नफी जी लॻे उमूम जी माना ॾींदी आहे। का बि नमाज जेके नमाज चऊं था उहा थिए ई कोन थी जेसि ताईं सूरह फातिहा न पढ़ी वञे। लेकिन हिते 40 सेकंड में नमाज खत्म। हाँ इन्हनि जे बाद उलमा हिन दौर में फतवा ॾिनी आहे त सूरह फातिहा पढ़णु सुन्नत आहे। मुफ्ती तकी उस्मानी साहब जेके पाण चवंदा आहिनि शेखुल इस्लाम जो लक़ब ॾींदा आहिनि। बुखारी जी शरह मूं वटि मौजूद आहे उनजी 4th जिल्द इनामुल बारी गालिबन 451-52 नंबर सफ़ो। मुफ्ती तकी उस्मानी साहब ही हदीस आणे थो सैयदुना अब्दुल्लाह बिन अब्बास वारी को चवे थो असांजे हनफिन इन ते अमल कोन कयो आहे इन्हनि बहाना बनाया आहिनि उज़र कया आहिनि पर चवे थो ॻाल्हि ही आहे त ही हदीस वाज़े आहे पंहिंजी माना में त नमाज़ जनाज़ा जे अंदरि सूरह फातिहा पढ़णु अल्लाह जे रसूल जी सुन्नत ऐं अमल बि करे ॾेखारिया।
हाणे संदस भाउ मुफ्ती रफ़ी उस्मानी गुज़ारियो कराची में, नमाज़ जनाज़ा पढ़े थो, आवाज़ एतिरो बुलंद कयाई, माइक कैच करे वरितो, उन ई नमाज़ जनाज़ा में मुफ्ती तकी उस्मानी साहब सूरह फातिहा पढ़े। वही सोचो तव्हांजा केतिरा माण्हू गुज़ारे विया इन सूरह फातिहा खां सवाइ नमाज़ जनाज़ा थी विया। ज़ुल्म कोन्हे? कहिड़ो दलील आहे सूरह फातिहा न पढ़ी वञे, अलम शरीफ न पढ़ी वञे नमाज़ जनाज़ा जे अंदरि? को दलील कोन्हे साईं। ही नमाज कोन्हे, इहा दुआ आहे। ही नमाज कोन्हे, दुआ आहे। कंहिं तोखे चयो मुहद्दिसीन किराम बाब ॿुधाए सलातुल जनाज़ा, जनाज़े जी नमाज जो बयान, ऐं तूं चवे थो नमाज कोन्हे? अजीब ॻाल्हि आहे। ही नमाज कोन्हे। तकबीर चवी पियो, हथ ॿधियो बीठो आई, हा रुकू जे करे कोन्हे, सजदो कोन्हे, अल्लाह जे रसूल कोन कया, तंहिंजे करे कोन था करियूं, पर आहे त नमाज। ज़ुल्म त ॾिसो, नमाज हुजण जो बि इनकार, नमाज कोन्हे। पर इन्हनि जा हक़ परस्त आलिम चई विया, मुफ्ती जी तकी उस्मानी साहब चयो, अहिड़े तरीक़े सां कुझु साल 100 साल अॻु में गुज़ारण वारो नालो अथसि तफ़सीर मज़हरी लिखण वारो मौलाना काज़ी सनाउल्लाह पाणीपती, काज़ी सनाउल्लाह पाणीपती जे तफ़सीर मज़हरी लिखियो आहे। उन जो वसियतनामो वटि मौजूद आहे फारसी ज़बान में, माला बुध में। उनमें आख़िर में लिखे थो, जॾहिं गुज़ारे वञा मुंहिंजी नमाज़ जनाज़ा जे अंदरि सूरह फातिहा पढ़ी वञ। मुंहिंजी नमाज़ जनाज़ा जे अंदरि काज़ी सनाउल्लाह पाणीपती छो वसियत कयाई, जेकॾहिं तव्हां सम्झो था आलम शरीफ़ पढ़णी न आहे, तव्हांजे आलिम वसियत छो कई? सुन्नती मुखालफत, सुन्नत सां वे। अल्लाह अकबर। तव्हां ॾिसो एतिरे क़दर जो अल्लाह जे नबी फरमायो, ला निकाह इल्ला बिवली, वली राज़ी न आहे छोकिरी जो निकाह कोन थींदो। वाज़िह हदीस आहे, सही सनद सां। बल्कि सहाबा जो अमल बा, सैयदना उमर बिन ख़त्ताब, सैयदना अली बिन अबी तालिब, जेकॾहिं ख़बर पवंदी हुई त फलाणी छोकिरी बिना वली जी रज़ामंदी जे निकाह कयो आहे, उन्हनि खे फटकारंदा, धार करे छॾींदा, सवारींदा। लेकिन अॼु हदीस जे ख़िलाफ़ मौलवी साहब फतवा ॾियनि था त बाबा छोकिरी घरां भॼी वञे, पीउ राज़ी न हुजे, तॾहिं बि निकाह सही थी वेंदो। ऐं चवंदो आहियां, हिन मुल्क जे अखलाकी देवाले कढण में इहे मौलवी बि बराबर जा ज़िम्मेदार। कोर्टूं त आहिनि, इहे मौलवी बि जिन ग़लत क़िस्म जूं फतवाऊं ॾेई क़ौम जो अखलाकी देवालो कढी छॾियो। पर अहले हदीस तव्हांजी इज़्ज़तनि जो मुहाफ़िज़ आहे, अहले हदीस तव्हांजी इज़्ज़तनि जो मुहाफ़िज़ आहे, जंहिंजी फतवा आहे जेकॾहिं पीउ राज़ी न आहे निकाह न थींदो। हदीसूं रद्द कयूं। हल्के ही उहो मसलो आहे, इब्न हजर रहमतुल्लाह लिखियो आहे फतुल बारी जे अंदरि, ऐं इमाम इब्न मुंज़िर उन जो मशहूर किताब अल औसत मूं मौजूद आहे अल्हम्दुलिल्लाह, उन जे 8 जिल्द जे अंदरि लिखे थो त हिकिड़ो बेड़ो सहाबी न आहे जंहिंजो इन मसले में इख्तिलाफ हुजे, यानी सभु सहाबा मुत्तफ़िक़ आहिनि त वली जी रज़ामंदी खां सवाइ निकाह कोन थी। उन दावाऊं था करियो इजमाए साहब आहे, हिते बि इजमाए साहब आहे, छो अमल नथो करी, छो अमल नथो करी? हिते बि इजमाए साहब आहे। अल्लाह जे रसूल जी सुन्नत खे छॾण सां यादि रखो दोस्तो, अल्लाह जी मदद कोन थींदी। ऐं तव्हां छा सहाबा बि जेकॾहिं ग़लती करे वहनि, रब जी मदद कोन थींदी। मिसाल ॾियां, ऐं तव्हां असांजी का हैसियत ई कोन्हे, पर बाद औकात सहाबा खां बि इंसान हुजण जे नाते ग़लत थी, अल्लाह जी मदद कोन पए थी। जंगे उहद वॾो मिसाल आहे। खोलियो क़ुरान, सूरह आल इमरान पढ़ो। अल्लाह जे नबी 50 तीर अंदाज़ मुक़रर कया हिकिड़े लख ते। पाण चवनि था जेकॾहिं तव्हां ॾिसो त पखी असांजे लाश जूं ॿूटियूं खाइनि पिया, तॾहिं बि इन ई लक खे छॾणो कोन्हे। बुखारी जी रिवायत, इन ई जाइ ते मौजूद रहणो आहे, मुंहिंजो ऑर्डर आहे। अल्लाह जी कुदरत, मुसलमान पहिरीं ग़ालिब अची विया, काफ़िरनि में भाॼ पइजी वई। जेके 50 ॼणा बीठल हुआ तिन में इख़्तिलाफ़ पैदा थियो।
चवण लगा ॻाल्हि ॿुधो, हाणे त काफ़िर भॼी विया हलिया, हाणे पाण खे हेठि लहणु घुरिजे, हाणे बीहण जी का ज़रूरत कोन्हे। ऐं हिते हिकिड़ो नुक़्तो आहे, यादि रखी छॾियो, जेके अक्सरियत खे दलील बनाइनि था तिन जो बि रद्द आहे। कॾहिं कॾहिं चवंदा आहिनि न अवी थोरा आहियो, असीं घणा आहियूं। छा इहो दलील आहे? छा इहो दलील आहे त हक़ वारा घणा हुजनि? घणो करे त हक़ वारा हूंदा ई थोरा आहिनि। क़ुर खोलियो न, नूह अलैहिस्सलाम ते घणनि माण्हुनि ईमान आंदो, इल्ला कलील। अल्लाह फरमाए थो थोरा माण्हू आहे जिन नूह अलैहिस्सलाम ते ईमान आंदो, घणा काफ़िर। बल्कि बुखारी जी रिवायत आहे, अल्लाह जे नबी फरमायो मुंहिंजे साम्हूं उम्मतूं पेश कयूं वयूं, हिकिड़ो पैगंबर ॾिठमि वला यस्माउ अहदुन, जंहिंसां गॾु हिकिड़ो उम्मती बि कोन हो। पोइ हक़ ते केरु आहे? पैगंबर या हुआ जेके से मना त मुखातिब कौम, पैगंबर हक़ ते, को उम्मती गॾु कोन, अकेलो आहे। वही सोचो, इस्लाम में तादाद दलील कोन्हे। अल्लाह ताला कुरान में फरमायो व अक्सरुहुम लिल हक़ कारिहून, हिननि मंझां घणा हक़ खे नापसंद कनि। हिक जगह ते फरमाया ई ला यालमूनल हक़, अक्सर जेके हक़ खे सुञाणनि ई कोन था। घणो करे मज़म्मत आहे क़ुरान जे अंदर। हा दलील कोन्हे त हर जाइ ते हक़ वारा जेके थोरा हुजनि, कंहिं जगह ते घणा बि थी सघनि था, लेकिन इहो मयार कोन्हे, इहो को मयार कोन्हे, क्राइटेरिया कोन्हे त हक़ वारा हमेशा घणा हूंदा। हीअ हदीस में दलील आहे, हीअ हदीस में दलील आहे त अल्लाह जे रसूल जेके 50 प्यारा उन मां घणा हेठि लही आया, थोरा मौजूद आया। हिक रिवायत अंदर अचे थो 11 ॼणा, 39 ॼणा हेठि लही आया। 39 ॼणनि अल्लाह जे नबी जे हुक्म जी भंज कड़ी कई, 11 मौजूद रहिया। नतीजो छा निकितो? ख़ालिद बिन वलीद रज़ी अल्लाह अन्हु, जेको अञा मुस्लमान कोन थियो हो पर वॾो माहिर हो, अॼु ताईं दुनिया तस्लीम करे थी त जंग जे मैदान में अहिड़ा सिपह सालार तमामु घटि थिया आहिनि जीअं ख़ालिद बिन वलीद रज़ी अल्लाह अन्हु। अल्लाह जे नबी फरमाइनि सैफुन मिन सुयूफिल्लाह, ये अल्लाह जी तलवारनि मंझां ख़ालिद हिकु तलवार आहे। मुस्लमान थियण खां पोइ पर काफ़िर हो तॾहिं मुस्लमान नुक़सान पहुचायो। पोयां खां फिरी आयो, साथी वठी सहाबा ते हमलो कयाई, 70 सहाबा शहीद थी विया। 70 सहाबा। अल्लाह छा फरमायो? मुसलमानों नुक़सान तव्हां खे तॾहिं पए थो तव्हां इख्तिलाफ़ कयो, तव्हां कमज़ोरी ॾेखारी, ऐं ॿियो लफ़्ज़ कहिड़ा व असैतुम, तव्हां नाफ़रमानी कई, पैगंबर जी नाफ़रमानी कई। टे सबब कमज़ोरी ॾेखारी, इख्तिलाफ़ कयो, अल्लाह जे रसूल जी नाफ़रमानी कई। जेकॾहिं सहाबा बाज़ औक़ात ग़लती करे वेठा, उन्हनि खे बि सज़ा मिली त आउं तव्हां केरु आहियो? आउं तव्हां केरु आहियो जेकॾहिं अल्लाह जे प्यारे पैगंबर जी नाफ़रमानी करे? ॾिसो केतिरा ॿिया मसला आहिनि। हिकिड़ो ॿियो मसलो ॿुधाईंदो हलां। अल्लाह अकबर। अल्लाह जे नबी फरमायो लानल्लाहुल मुहल्लिल, अल्लाह जी लानत हलाल करण वारे वल मुहल्लिल लहू, जंहिं जे लाइ हलालो कयो वञे, हलाल करण वारे ते अल्लाह जी लानत, जंहिं जे लाइ हलालो कयो वञे उन ते अल्लाह जी लानत। अॼु खुदा गैर जानिबदार थी मूंखे ॿुधायो मौलवी फतवाऊं ॾीन पिया कोन पिया ॾीन, ज़ाहिर कोन था ॾियनि, लिक में ॾीन, लिक में वञो फतवाऊं ॾीन था। ॿुधाइजो न त सियाल हदीस सही, अहिड़ो को मसलो पेश ईंदो न, साईं मूं पंहिंजी ज़ाल खे 3 तलाकूं ॾिनियूं आहिनि हिकु जाइ ते, छा कजे? चवंदो बाबा हलालो थी, हिकु राति लाइ, 2 रातियुनि लाइ, हफ़्ते जे लाइ माई पंहिंजी परिणाए खे ॿिए मर्द खे ॾे, उहो निकाह कंदो, हम बिस्तरी कंदो, उन खां पोइ तलाक ॾींदो, उन खां पोइ उहा माई वरी तोसां निकाह करे सघे थी। इहो लानती कमु आहे, मलऊन कमु आहे। इस्लाम गैरत जो दीन आहे, अहिड़ो बेहयाई वारो कमु इस्लाम कीअं सेखारींदो? लेकिन अॼु ताईं मौलवी फतवा ॾियनि पिया, लेकिन अहल हदीस जो प्रेशर एतिरो आहे अल्हम्दुलिल्लाह, हाणे ज़ाहिर दौर फतवा कोन था लिक में ॾींदा, लेकिन अञा ताईं जारी रखियो अचनि। हदीस चवे थी लानती आहे, करण वारो जंहिंजे लाइ करायो वञे हलालो। मौलवी अॼु ताईं फतवा ॾींदा,
अल्लाह अकबर। लेकिन कॾहिं तव्हां पाण त कुल खां सोचियो। ऐं हिकिड़ो नुक़्तो तव्हांजे साम्हूं पेश करियां थो। मौलवी वटि वेंदो न तव्हांखे छा चवंदो सही क़ुर जी आयत आहे। अल्लाह ताला फरमाए थो जेकॾहिं को माण्हू पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾिए थो उहा माई वरी साॻे मुड़ुस सां निकाह तॾहिं कंदी हत्ता तनकिह ज़ौजन ग़ैरहू, जॾहिं कि ॿिए मर्द सां निकाह करे उहो तलाक ॾिए पोइ पहिरीं मुड़ुस सां निकाह करे सघे थी। साईं ॾिसो क़ुर सही क़ुर बजाए दलील मिलियो त निकाह करे। लेकिन अॼु ताईं पढ़ियल लिखियल माण्हू वेठा आहियो ऐं चए थो ॻाल्हि खे टोड़े छॾियां। ऐं तव्हां खां सुवाल करणु चाहियां थो कॾहिं निकाह हिकु राति लाइ बि थियो? कॾहिं निकाह 8 ॾींहं लाइ बि थियो? न, निकाह ज़िंदगी भर जे लाइ, ज़िंदगी भर जे लाइ। तव्हां औलाद वारा आहियो, असीब साहिब औलाद आहियूं। जेकॾहिं आउं पंहिंजी न्याणी के माण्हू खे पढ़णाए ॾियणु चाहियां थो निकाह में ऐं मूंखे ख़बर पइजी वञे अॻु में त नऊज़ बिल्लाह ही माण्हू मुंहिंजी न्याणी खे 5 सालनि खां पोइ तलाक ॾेई छॾींदो, ऐं पंहिंजी न्याणियुनि खे ॾींदुसि? कॾहिं बि न। 5 साल त वॾो अरसो आहे, कॾहिं कोन ॾींदुसि। त वेही सोचियो हिकु राति लाइ निकाह कीअं थींदो, 8 ॾींहंनि लाइ निकाह कीअं थींदो? अञा हिकिड़ो सुवाल, हींअर दिसंबर जो महीनो आहे, शादी हाल भरिया पिया आहिनि, प्रेसनि ते रश लॻी पई आहे। ऐं सम्झो हर माण्हू खे तक़रीबन हर हफ़्ते 4-4, 5-5 कार्ड शादियुनि जा मिलनि था न तक़रीबन। पर अवां कंहिंखे हलाल जे निकाह जो कार्ड मिलियो आहे? ख़ुदा मिलियो जो मूंखे ॾेखारियो। उथी बि चवे डॉक्टर साहिब मूंखे हलाल जे निकाह जो दावतनामो मिलियो आहे। कॾहिं कोन मिलंदो। लानती कमु आहे, हराम कमु आहे, लिख में कयो वेंदो। निकाह हलाल कमु आहे, ज़ाहिर ज़रूर कयो वेंदो। ऐं पुछां थो जेकॾहिं तुंहिंजो हलाल हो जाइज़ आहे त पोइ शादी जो कार्ड छो नथो विराई, वलीमो छो नथो करी, ॾाज छो नथो मिले, लिख में छो थो करी? तुंहिंजी ज़मीर बि चवे थो त लानती कमु आहे, इन करे लिकाई थो। ज़िना खे लिकाइबो आहे, निकाह खे ज़ाहिर कबो आहे। यादि रखी छॾ। अॼु ताईं प्यारे पैगंबर जी सुन्नत जी मुखालफ़त कीअं आवाज़ मदद थींदी? हलो अॻिते। मुसलमान हिन दौर जो क़ुरान और हदीस, क़ुरान हदीस इंसान के मुसलमान के हया जो सबक ॾिनो। हया यादि रखिए, अल हया मिनल ईमान, हया ईमान मां आहे। बल्कि सैयदना अब्दुल्लाह बिन उमर जो अजीम कौल आहे, इमाम बुखारी अल अदबुल मुफरद जे अंदर आंदो आहे। कन लाइ ॿुधो, इन्नल ईमान वल हया कोरेना जमीअन, हया ईमान पाण में मिलियल आहे। इज़ा रुफ़िअ अहदुहुमा, जॾहिं हिकिड़ो खजी वियो, हिकिड़ो मोकिलाए वियो त ॿियो बि मोकिलाए वेंदो। इज़ा रुफ़िअ अहदुहुमा रुफ़िअल आख़िर, हिकिड़ो जेकॾहिं खजी वियो, ईमान मोकिलायो, हया मोकिलाए वेंदो, या हया मोकिलाए वई, ईमान मोकिलाए वेंदो। भई लाज़िम है, मलज़ूम है। हया ईमान लाज़िम है, मलज़ूम है। हया मोकिलाए वई, ईमान मोकिलाए वेंदो, ईमान मोकिलाए वियो, हया मोकिलाए वेंदो। दीन इस्लाम हया जो सबक ॾिनो। हत्ता कि तव्हां ॾिसो अल्लाह जो प्यारो पैगंबर कुर्बान वञे माण्हू, सहाबा चवनि था पाण एतिरा हया वारा हुआ जो कुंवारी छोकिरी जेका हूंदी आहे न, जंहिंजी शादी न थियल हूंदी आहे, उन खां बि वधीक हया वारा, कुंवारी न्याणी खां वधीक हया वारा कदाए हाजत लाइ वेंदा हुआ। उन ज़माने में आमतौर ते माण्हू शहर खां ॿाहिरि निकिरी वेंदा हुआ, पाण सुगुरा बर्तन खणंदा हुआ। हदीस लफ़्ज़ आहिनि, जॾहिं पाण कज़ाए हाजत लाइ वेंदा हुआ, अखियुनि खां ओझल थी वेंदा, नज़रनि खां ग़ाइब थी वेंदा हुआ, ॾिसण में कोन ईंदा हुआ। हत्ता के संदन फरमान आहे, अवां मां जेकॾहिं को माण्हू कज़ाए हाजत करणु चाहे थो ॿाहिरि या खणी पंहिंजे घर जे अंदरि बि, त उनखे घुर्जे पंहिंजी सलवार, पंहिंजो कपिड़ो पंहिंजे जिस्म खां तॾहिं हटाए जॾहिं ज़मीन खे वेझो थी वञे। छा हया आहे मूंखे ॿुधायो सही? जॾहिं ज़मीन जे क़रीब थिए, उन खां पोइ पंहिंजो कपिड़ो हटाए, मतां कंहिंजी नज़र न पइजी वञे। या मुंहिंजो प्यारो पैगंबर। हत्ता के पाण ॾिसो, हम बिस्तरी घरवारी सां हलाल आहे, लेकिन लफ़्ज़ कहिड़ा इस्तेमाल कनि, उन में बि हया, उन लफ़्ज़नि में बि हया आहे। पाण फरज़ा दर रजुल ज़ौजतहु लिहाजतही,
जॾहिं को मर्द पंहिंजी घरवारी खे पंहिंजी हाजत लाइ सॾे, हिते हाजत जो लफ़्ज़ छाजे लाइ इस्तेमालु थियो आहे? हम बिस्तरी जे लाइ, हम बिस्तरी जे लाइ हाजत जो लफ़्ज़। जॾहिं अवां मां को माण्हू को बि घर वारो पंहिंजी घरवारी खे पंहिंजी हाजत लाइ सॾे, उनखे तयारु रहणो आहे, इनकार कोन्हे का, पर लफ़्ज़ कहिड़ो इस्तेमालु थियो? हाजत। एतिरे क़दुरु हया। ऐं अॼु असांजी हालत छा? अल्लाह जी मदद कीअं थींदी? या जो को ॾींहुं तव्हांखे ॿुधाईंदो हलां, 3 डिसंबर सिंध में हालत छा हुई? छा सिंध जी हालत हुई? रोडनि ते, रस्तनि ते, स्कूलनि जे अंदरि नौजवान न्याणियूं उन्हनि खे नचायो वियो। या सिंध जी सकाफ़त आहे? ऐं पुछां थो कॾहिं खां सिंध जी सकाफ़त? सिंधी माण्हू त हया वारा, जेकॾहिं के माण्हू जो मथो उगारो उनखे मायूब सम्झंदा हुआ, चवंदा बाबा मथे उगारो। असांजे मुआशरे असांजे हिन इलाइक़े जे अंदरि हर जॻह ते तव्हां ॾिसो असांजी वीचारियूं पोड़ियूं जेके हूंदियूं अच्छा बुरका पाईंदियूं, अच्छा बुरका, सॼो जिस्म ढके। केतिरे क़दुरु हया। अॼु उन ई साॻी इलाइक़े जे अंदरि तव्हांजो नौजवान न्याणियूं रोडनि ते नचनि, कॉलेजनि में नचनि, स्कूलनि में नचनि। मूंखे ॿुधायो अल्लाह जो अज़ाब कोन्हे थो? हिकिड़ी ॻाल्हि नोट करे छॾियो, अल्लाह जे नबी फरमाना कुल्लुकुम राइन व कुल्लुकुम मसऊलन अन रइयतिही। अवां मां हर हिकु माण्हू पंहिंजे घर ते हुक्मरान आहे, पंहिंजे घर ते हुक्मरान आहे। उनखां घर वारनि जी पुछा थींदी, ज़ाल जी पुछा थींदी, औलाद जी पुछा थींदी। जेकॾहिं तुंहिंजी न्याणी बेपर्दगी करे थी, यादि रखी छॾ क़यामत ॾींहुं तूं जवाबदार। पंहिंजे औलाद ते कंट्रोल करियो। ॾिसो पिया सूरत हाल छा आहे। जॾहिं बि तव्हीं दीन खां दूर थींदो सदा मिलंदी। हाणे तव्हां अख़बारनि में पढ़ियो हूंदो हिकिड़ी नौजवान छोकिरी जेका क़ौम परस्त हुई, उन पंहिंजे पाण खे टंगे छॾियो, 22-23 साल जी ख़ुदकुशी। छो? गैर मर्द सां तालुक, गैर सां तालुक, बिना निकाह जे गॾु रहण। नतीजो छा निकितो? पंहिंजो पाण खे टंगे छॾिया। सुकून, मुंहिंजो जुमिलो यादि रखी छॾियो, सुकून सिर्फ़ अल्लाह जे दीन जे अंदरि। अल्लाह जो कसम, दीन खां परे थींदो सुकून खसिजी वेंदो। सुकून क़ुरान और हदीस में आहे, शरीयत ते अमल करण में आहे। जॾहिं बि तव्हां दीन खां शरीयत खां दूर थियो, यादि रखी छॾियो तव्हां खां सुकून खसिजी वेंदो। अॼु असांजी छोकिरियूं रोडनि ते नचनि पयूं, नरमी इख्तियार न करे। अल्लाह जे नबी फरमान आहे मन रा मिनकुम मुनकरन फलयुगय्यिरहु बियदिही फ़इन लम यस्तति फ़बिलिसानिही फ़इन लम यस्तति फ़बिक़ल्बिही वज़ालिका अज़फ़ुल ईमान। अवाम को बुराई ॾिसे पहिरीं हथ सां रोके, पंहिंजी घरवारी खे हथ सां रोके सघे, न्याणी खे हथ सां रोके सघे। हथ सां रोकियो, एतिरी ताक़त न आहे ज़बान सां मने करियो बाबा इहो कमु न कर। अञा बि एतिरी ताक़त बि न आहे, दिल में बुरो समझो। पर पोइ छा अल्लाह जे नबी फरमायो, इहो ईमान जो सभ खां कमज़ोर तरीन दर्जो आहे, कमज़ोर तरीन दर्जो जो दिल में बुरो समझे। पहिरीं हथनि सां रोकणो आहे, ज़बान सां चवणो आहे। अॼु असांजी मुआशरे जी हालत ॾिसो पिया न, छोकिरियूं पटका बजो बीठियूं आहिनि। अल्लाह जे नबी छा फरमायो, लान अल्लाहुल मुतशब्बिहीन मिनर रिजाल बिन्निसाए वल मुतशब्बिहात मिनन निसा बिर्रिजाल। अल्लाह जी लानत आहे उन्हनि मर्दनि ते जेके औरतनि जी मुशाबत कनि, जेके औरतनि जी मुशाबत कनि। नाराज़ न थिजो, ॻाल्हि कंदो अला हक़ मूंखे बयानु करिणो आहे। जेके दोस्त ॾाढ़ियूं मुछूं चट कनि था, और सां मुशाबत आया कोन्हे। ही ॾाढ़ी आहे न, रब्बुल आलमीन मुछूं मर्द खे ॾिनियूं। चेहरो इंसान जो सभ खां आला उज़्व आहे। हिन चेहरे ते रब ॾाढ़ी ॾिनी आहे, इहा ॾाढ़ी औरत खे कोन्हे। तूं न मुछ ॾाढ़ी खे बि चट करे छॾी, औरत सां मुशाबत आहे या कोन्हे? वरी पाण फरमाइनि था अल्लाह जी लानत आहे उन्हनि औरतनि ते जेके मर्दनि जी मुशाबत कनि। पटको केरु ॿधंदो आहे? मर्द ॿधंदो आहे न। औरतनि करे पटका ॿधा। अॼु औरतूं पटका ॿधनि पयूं, पाइनि पयूं। अल्लाह अकबर, ये असांजी तरक़ी कोन्हे दोस्तो, यादि रखिजो। पोइ ते वञूं था,
पोइते वञूं पिया तरक़ी न आहे। मूंखे त हैरानगी थींदी आहे इन लीडरनि ते, ही अख़बारनि जा जेके एडिटर आहिनि तिन ते ही फितनू हिकु अख़बार जे एडिटर जारी कयो। ऐं क़यामत ते ॾींहं ताईं मुंहिंजो जुमिलो यादि रखो, जेका बुराई थी, जेके माण्हू गुमराह थिया, बेहयाई जा कम थिया, इन ई माण्हू जे सिर ते छो त आहे तरीक़ो आहे न। ॿुधाई थो हलां शरीयत मसलो, तव्हां मस्जिद ठारायो, तव्हां गुज़ारे वियो, माण्हू निमाज़ पढ़ंदा रहंदा, तव्हांखे सवाब थींदो। तव्हां मदरसो ठारायो, तव्हां मौत जा शिकार थी चुका, तव्हांखे क़ब्र में सवाब मिलंदो रहंदो। तव्हां खूह खोटरायो, माण्हू पाणी इस्तेमाल कंदा रहंदा, पीअंदा रहंदा, तव्हांखे क़ब्र में सवाब मिलंदो रहंदो। ठीक अहिड़े नमूने सां तव्हां गुनाह जो कमु कयो, मरी वियो, अव्हांखे उन गुनाह जी सज़ा बाद में मिलंदी रहंदी। जेकॾहिं को गुनाह तव्हां जारी कयो, दलील आहे सही बुखारी जी हदीस, पाण सुगरा फरमाइनि था, जॾहिं दुनिया में को माण्हू नाहक क़त्ल थिए थो, जॾहिं को माण्हू दुनिया में नाहक क़त्ल थिए थो, त उन गुनाह जो वज़न काबील ते पवे थो। काबील केरु ख़बर अथव? आदम अलैहिस्सलाम ॿ पुट हुआ न, हाबील ऐं काबील। काबील हाबील खे मारे छॾियो। पहिरियों माण्हू जे क़त्ल कयो नाहक, उहो केरु आहे? काबील। अल्लाह जे नबी फरमायो, सही बुखारी हदीस आहे, जेको बि दुनिया में नाहक क़त्ल थिए थो, उन जो बोझ, उन जो वज़न उन काबील जे सिर ते अचे। छो त गुनाह खे ईजाद कयईं। जिन माण्हुनि इहे बेहयाई जो रस्मूं ईजाद कयूं आहिनि, याद रखन अल्लाह ताला जो अज़ाब सख्त अथव। फरमायाइन सूरह नूर जे अंदर, इन्नल लज़ीना युहिब्बून अन तशियल फाहिशतु फिल लज़ीना आमनू लहुम अज़ाबुन अलीमुन फिद दुनिया वल आखिरह। जेके माण्हू मुसलमान में बेहयाई पखेड़ण चाहिनि था, उन जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे दुनिया आख़िरत में। हिननि बेहयाई पखेड़ी आहे, औरतुनि खे बेपर्दा कयो अथनि, मर्दन के बेहया बनायो अथनि, इहो हिननि जे सिर ते वज़न ईंदो। अल्लाह अकबर। अॼु असां कहिड़े मक़ाम ते पहुता आहियूं। ऐं सोशल मीडिया इन मोबाइल ते कमु लाहे छॾियो। फ़ाइदा थोरा आहिनि, नुक़सान घणा आहिनि। इन जे अचण खां पोइ त बेहयाई आम थी चुकी आहे। अल्लाह जे नबी फरमाइनि, क़यामत जूं निशानियूं जेके आहिनि, उन में 4 निशानियूं अल्लाह जे प्यारे पैगंबर ख़ासि ॿुधायूं। सही बुखारी जी रिवायत आहे, पाण फरमाइनि था, ऐं युरफल इल्म, इल्म खजी वियो। इल्म मुराद शरई इल्म आहे। यसबतुल जहल, जहालत पखड़दी वेंदी। व युशरबल खमर, शराब पीतो वेंदो। व यदर ज़िना, ऐं ज़िना ज़ाहिर थींदो। थिए पियो न, बल्कि अञा हिकिड़ो दौर ख़तरनाक अचणो। अल्लाह रहम फरमाए। हदीस तव्हांखे ॿुधायां, वार कंढारजी वेंदा। मुस्लिम में बि आहे, मुस्नद अबी याला जे अंदर बि आहे, थोरे फ़र्क़ सां। पाण सुगरा फरमाइनि था, हीअ उम्मत तेसि ताईं फना कोन थींदी, यानी क़यामत तेसि ताईं क़ाइम कोन थींदी, तव्हांजो हिकिड़ो वक़्तु अहिड़ो ईंदो, हिकिड़ो माण्हू सरे आम रस्ते ते पुछड़ाई कंदो औरत सां। अल्लाह जे नबी मिसाल ॾेई सम्झायो, जी गॾह सां कंदो आहे। हदीस लफ़्ज़, मुंहिंजा न हदीस लफ़्ज़, जी जानवर रस्ते ते पुछड़ाई कंदा आहिनि। अहिड़े तरीक़े सां अहिड़ो माण्हू मुंहिंजी उम्मत मां उथंदा जेके रस्ते ते पुछड़ाई कंदा। अल्लाह रहम फरमा, वो दौर अचण वारो। पैगंबर हर फरमान सचो, ऐं पाण वञूं पिया तेज़ी सां वञूं पिया उन दौर ॾांहुं। हया खजंदी वञे, ईमान मोकिलाए पियो, बेहयाई वधंदी वञे। दीनदार माण्हू, तिन जे घरनि जे अंदर बि बेहयाई अची चुकी आहे, तिन जो औलाद बि बेहया बणिजी चुको आहे। इल्ला माशा अल्लाह। वही सोचो, असां कहिड़े मक़ाम ते पैदा आहियूं। इन दौर में जेकॾहिं को माण्हू, यादि रखी छॾियो मुंहिंजो नुक़्तो, अल्लाह जे कलाम ऐं प्यारे पैगंबर फरमान ते अमल करे थो, पंहिंजो पाण खे इन पुछड़ाइनि खां बचाए थो, उनजो दर्जो छा आहे? पाण सुगरा फरमाइनि था त जेके माण्हू क़यामत ॾींहुं अल्लाह ताला जिन खे पंहिंजे अर्श जी छांव में जॻह ॾींदो, जिन खे अर्श जी छांव में जॻह ॾींदो, उन में हिकिड़ो माण्हू उहो हूंदो, रजुलुन, उहो मर्द, दातो इमरातुन, जेके हिकिड़ी औरत पुछड़ाई लाइ सॼो, ज़ातो मनसिबिन व जमाल,
वॾे खानदान वारी बाए, सुहिणी बाए, इनखे बुराई दा पाण सॼे पई औरत। ऐं छा थो चवे, इन्नी अख़ाफ़ुल्लाह, ऐं अल्लाह खां डिॼां थो, ऐं पुछड़ो कमु कोन कंदुसि, बेहयाई जो कमु कोन कंदुसि, ज़िना कोन कंदुसि। पाण सुगरा फरमाइनि था, क़यामत जे ॾींहुं अल्लाह जी अर्श जी छांव में हूंदी। या पाकबादी जो बदिलो, या पाकबादी जो बदिलो अल्लाह जे अर्श जी छांव में। ऐं होॾां जेकॾहिं बेहयाई करे थो, हिकिड़ी ॿी हदीस वॾा ॾी सख़्त आहे, पर चाहियां थो तव्हांखे ॿुधाईंदो हलां। शेख अलबानी सही जामियो सगीर जे अंदरि आंदी आहे। पाण सुगरा फरमाईंदा, टे माण्हू अहिड़ा आहिनि जिन ते जन्नत हराम आहे। सलासतुन क़द हरम अल्लाह अलैहिमुल जन्नह, टे माण्हू अहिड़ा आहिनि जिन ते जन्नत हराम आहे। उहे टे कहिड़ा? पाण फरमाईंदा, पहिरीं नंबर ते मुदमिनुल ख़म्र, हमेशा शराब पीअण वारो, शराब जो आदी। केतिरा मुसलमान आहिनि जेके शराब जा आदी आहिनि, रोज़ शराब पीअनि था न, उन्हनि जूं रातियूं शराब खां सवाइ गुज़रनि ई कोन थियूं। जल्दी 2024 शुरू थियण वारो आहे, 31 दिसंबर ख़त्म थींदी, शराब जूं बोतलूं खुली वेंदियूं। पाकिस्तान जूं 5 स्टार होटल्स, जेके वॾियूं वॾियूं होटलूं आहिनि, कराची में, इस्लामाबाद में, लाहौर में, सॼी राति अयाशी। ही रब जा अज़ाब अचनि पिया, ईअं कोन था अचनि। वॾे पैमाने ते बेहयाई ऐं रब जी नाफ़रमानी कई पई वञे हिन मुल्क जे अंदरि। पाण सुगरा फरमाइनि था, हमेशा शराब पीअण वारो जन्नत में कोन वेंदो, जन्नत हराम। जेके शराब पीअनि था से गौर कनि, मुंहिंजे जुमिले ते गौर कनि। रात जो तू शराब पी थो, तोखे पक आहे सुबुह जो ज़िंदा हूंदे। केतिरा माण्हू हार्ट अटैक में मरनि था, रात जो निंड में मरी वेंदा आहिनि। अल्लाह रहम फरमाए, सियारे में घणा वाक़िया थींदा आहिनि, सियारे में मुर्गो घणा वाक़िया थींदा आहिनि। तो रात जो शराब पीतो, रात जो ही हार्ट अटैक तो थियो, मौत थी वियो। अल्लाह जे नबी फरमान आहे, पेट में शराब आहे, जहन्नम जे अंदर, जहन्नम जे अंदर हमेशा शराब पीअण वारो। या तो रात जो शराब पीतो, तू गाड़ी ड्राइव पियो करी, कार पियो हलाई, ऐं ख़बर अथव दुनिया में जेके एक्सीडेंट थियनि था, उन एक्सीडेंट ते जेका तहक़ीक़ आई आहे त 50% अमेरिका जे अंदरि जेके एक्सीडेंट थींदा आहिनि, से शराब जे नशे में ड्राइवर कंदा आहिनि। शराब जे नशे में 50% एक्सीडेंट शराबी कंदा आहिनि। तो शराब पीतो, गाड़ी हलाई, एक्सीडेंट थियो, मौत तुंहिंजो थी वियो। अल्लाह जे बि फरमान आहे, वियो जहन्नम। बे नंबर ते फरमाइनि था, वल आकुल वालिदैह, मां पीउ जो नाफ़रमान। अॼु केतिरा नाफ़रमान आहिनि नौजवान ऐं नौजवान छोकिरियूं, ख़ुशूसन जेके घरां भॼी वञनि थियूं। ॾाढो दुख थींदो आहे जॾहिं ज़ालिम छोकिरियूं चवंदियूं आहिनि त मुंहिंजे पीउ मुंहिंजो विकिरो पियो करे, मुंहिंजे पीउ पोड़े सां परणायो पे, पैसनि ते मुंहिंजो विकिरो पियो कयो वियो, मूंखे ख़तरो आहे अम्मा ऐं बाबा मां। ॿुधी मरण जो वक़्तु जे ॼड़ियो ऐं निपायो, अॼु तुंहिंजा दुश्मन, हू लोफर ऐं बदमाश जैसा चंद ॾींहं में तुंहिंजी दोस्ती थी, उहो तोखे वधीक महबूब थी वियो, सजण थी वियो मां पीउ जे मुक़ाबले में। रब सदा ॾे थो इन्हनि औरतुनि खे, ज़लील थींदी। कुझु अरसे खां पोइ तव्हां चेक करियो, जेके बेड़ा वाक़ियात आहिनि, कुझु अरसे खां पोइ घणो करे तलाक, या जेकॾहिं तलाक न थींदी आहे न, घर में नौकरियाणियूं थी रहंदियूं आहिनि। नौकरियाणियूं महना मिलंदा आहिनि, भाॼो कड़ रन, तो पंहिंजे माउ पीउ सां वफ़ा कोन कई, असां सां छा वफ़ा कंदी? महना मिलंदा आहिनि या न? ऐं अहिड़ियूं औरतूं केॾियूं जाहिल आहिनि। कॾहिं सोचियो, जॾहिं औरत वीचारी पढ़ण जी वेंदी आहे साहुरनि में, ऐं बाद औकात जॾहिं साहुरनि में तकलीफ़ थींदी आहे, उहा धीअ शिकायत कंदी आहे, केरु ईंदो आहे मदद लाइ? पीउ वीचारो पहुची वेंदो, पोड़ो पीउ पहुची वेंदो, पंहिंजी न्याणी जे लाइ ॿाहिरि पहुची वेंदा। मुंहिंजी भेण खे तो तकलीफ़ छो ॾिनी आहे? पीउ चवंदो मुंहिंजी न्याणी खे तो तकलीफ़ छो ॾिनी आहे? जॾहिं तो माउ पीउ सां ॿाहिरनि सां तालुक टोड़े छॾियो, हाणे उन्हनि में तोखे तकलीफ़ आई, धारियुनि में केरु तुंहिंजी मदद कंदो? चंद ॾींहंनि जी अयाशी जे लाइ पंहिंजी ज़िंदगी बि तबाह, आख़िरत बि तबाह। तुंहिंजो निकाह थियो ई कोन।
अल्लाह जे नबी फरमायो बे नंबर ते मां पी दा नाफरमान। अज केतरा असां में नौजवान बेड़ा आहिनि मां पी जा नाफरमान ॾिसो कोन था अहिड़ा बदबख्त आहिनि जेके पीउ खे मुचड़ा पिया। हालांकि मां पीउ उहे आहिनि जिन जे बारे में रब्बुल आलमीन छा फरमायो जॾहिं पोड़ा थी वञनि फला तकुल्हुमा उफ उफ बि न चओ झिड़कियो बि न मिठी ज़बान सां ॻाल्हायो। इमाम सईद बिन मुसय्यब रहमतुल्लाह अलैह ताबई इमाम आहे हिकिड़ो माण्हू हली आयो चवण लॻो सही क़ुरान में अल्लाह फरमायो आहे त माउ पीउ कोड़ा थी वञनि उन्हनि सां मिठी ज़बान में ॻाल्हायो कौलन करीमा इन जी माना सम्झायो मिसाल ॾेई सम्झायो। इमाम सईद बिन मुसय्यब जेको मिसाल ॾिनो अज़ीम मिसाल उन ज़माने में बाना हूंदा हुआ ग़ुलाम हूंदा हुआ उन्हनि जा आका हूंदा हुआ। इमाम सईद बिन मुसय्यब चयो कौलुल अब्दिल मुज़निब लिसय्यदिल फज़्ल गलीज़ कल्ब कौलुल अब्दिल मुज़निब लिसय्यदिल फज़्ल गलीज़ जी जेकॾहिं को माण्हू ग़ुलाम आहे बानो आहे ऐं उन खां ग़लती थी वञे बाने खां ग़लती थी वञे उनखे ख़बर आहे मुंहिंजो आका सख़्त ज़बान वारो आहे सख़्त दिल बि आहे सख़्त तबियत जो मालिक आहे। हाणे उहो बानू जेको ग़लती करे वेठो आहे हिकिड़ो त अॻे ई बानू मथां वरी ग़लती कयई उहो पंहिंजे आका सां कीअं ॻाल्हाईंदो औलाद खे घुर्जे पंहिंजे माउ पीउ सां ईअं ॻाल्हाए। अल्लाह अकबर। टे नंबर ते पाण फरमाइनि था वदयूस दयूस ते जन्नत हराम। सहाबा ईअं कोन पुछो त अल्लाह जा रसूल हमेशह शराब पीअण वारो केरु मां पीउ जो नाफरमान केरु पर जॾहिं दयूस जो लफ़्ज़ अल्लाह जे नबी वरतो सहाबा फौरन सुवाल कयो अल्लाह जे रसूल मां मुराद केरु आहे दयूस छाखे चइबो। गौर सां ॿुधो ओड़े वारो अल्लाह जे नबी छा फरमायो। अॼु अहिड़ा माण्हू मुआशरे में आहिनि पाण छोकिरा फरमाईंदा अल्लज़ी युकिर्रु फी आलिल ख़ुब्स औ ख़बस जंहिं माण्हू जे घर वारा बेहयाई जा कम कनि धी बेहयाई जा कम करे ज़ाल बेहयाई जा कम करे भेण बेहयाई जा कम करे ही ख़ामोश हुजे राज़ी हुजे रोकण जी कोशिश न करे इहो दयूस आहे। दयूस ते जन्नत हराम आहे। इस्लाम गैरत जो सबक ॾिनो बेगैरती जो न गैरत की निस्बत अल्लाह पाण ना कई आहे। अल्लाह गयूर आहे पैगंबर बि गैरतमंद आहे। इस्लाम गैरत जो दीन आहे। पाण फरमाइनि था जेको पंहिंजे घर जे अंदर घर वारनि जे अंदर बेहयाई जे कमनि खे बर्दाश्त करे थो रोके कोन थो एतराज़ कोन थो करे मने कोन थो करे इन ते जन्नत हराम आहे। माफ़ कजो अॼु असांजे मुआशरे में केतिरा माण्हू आहिनि अल्लाह रहम फरमाए जेके पंहिंजी नियाणियुनि खे घर वारियुनि खे बुराई ते लॻाइनि था उनजी कमाई खाइनि था ज़ालिम। अहिड़ा अथव इन मुआशरे में एतिरो असांजो ईमान हेठि वञी चुको आहे पंहिंजूं नियाणियूं घर वारियूं उनखां बुछड़ा कम कराइनि था पैसा कमाइनि था। अॼु मुआशरे में काफ़ी अहिड़ा माण्हू तव्हांखे मिली वेंदा। अल्लाह जे नबी छा फरमायो अहिड़नि ते जन्नत हराम। अल्लाह अकबर। इस्लाम त गैरत जो दीन आहे। साद बिन उबादा हली अल्लाह जे रसूल जेकॾहिं आउं पंहिंजी घरवारी खे गैर मर्द सां ॾिसां त छा करियां पाण फरमाईंदा चार शाहिद पेश कर कि अल्लाह जे रसूल न आउं तलवार खणी उनजी सिसी लाए छॾी तलवार खणी उनजी सिसी लाए छॾींदुसि। पाण सभिनी फरमाया अताजबून मिन गैरत साद वल्लाहि अना अगयरु मिन वल्लाहु अगयरु मिन्नी। छा तव्हांखे साद जी गैरत ते हैरत थिए थी। अल्लाह जो कसम ऐं साद खां वधीक गैरत वारो आहियां ऐं मुंहिंजो रब मूंखां वधीक गैरत वारो। गैरत जी निस्बत अल्लाह ताला वही सोचो तंहिंजे करे अंग्रेजी ज़बान में ॿियनि ॿोलियुनि में तव्हांखे गैरत जो लफ़्ज़ कोन मिलंदो। हा जुमला ठाहे ॿ टे लफ़्ज़ मिलाए चवंदा आहिनि सेंस ऑफ ऑनर ये लफ़्ज़ मिलाए को लफ़्ज़ ठाहियो वियो आहे लेकिन गैरत के मुतबादिल लफ़्ज़ अंग्रेजी में तव्हांखे कोन मिलंदो। याद रखी छॾो या गैरत इस्लामी शइ आहे। ॾिसो बानू मुवहिद आहे न उहो गैरतमंद छो हूंदो आहे अल्लाह जी इबादत में के गैर के शरीक कोन कंदो।
जी गैरतमंद माण्हू पंहिंजी इज्जत में गैर खे शरीक न कंदो आहे, अहिड़े तरीक़े सां मोमिन अल्लाह जी इबादत में के गैर खे शरीक कोन कंदो, शराकत कोन थींदी। आख़िरी नुक़्तो ॿुधाईंदो वञा दोस्तो, क़ुरान हदीस असांजो मुआशरो हिन दौर जो आख़िरी नुक़्तो ही उहो दौर आहे जंहिंमें ख़ुसूसन सोशल मीडिया जे ज़रिए गुमराहियूं तमामु घणियूं पकड़जनि ऐं उन में ख़ासि तौर ते उहे माण्हुनि खे गुमराह करे रहिया आहिनि जेके अचानक ओचितो ज़ाहिर थिया आहिनि। जी मोहम्मद अली मिर्ज़ा जहिड़ा माण्हू, अहिड़े तरीक़े सां ॿिया ॿ टे ॼणा आहिनि, इहे माण्हू अचानक ज़ाहिर थिया। कॾहिं हिन ॻाल्हि ते गौर कयो, हिकिड़े माण्हू जी उमिरि 45 साल, अॼु खां 5 साल अॻु में उनजो नालो निशान कोन हुयो, आयो किथां जो माण्हू आयो? अल्लाह रियाकारी खां बचाए। असां जहिड़ा तालिब इल्म, अॼु मूंखे 33 साल थिया आहिनि मैदान, 33 साल जो तवील अर्सो, असां जहिड़ा तालिब इल्म, ही माण्हू 5 साल अॻु में नामो निशान कोन हो, ओचितो किथां आया? माना इन्हनि खे के लॉन्च कयो, इन्हनि खे के लॉन्च कयो आहे। मुंहिंजो जुमिलो यादि रखिजो, माण्हुनि खे गुमराह करण जे लाइ अल्लाह जे नबी क़यामत जूं निशानियूं ॿुधायूं। हिकिड़ी निशानी अॼु कन लाइ पाण सुगरा फरमाइनि, ला तक़ूमु साअत, तेसि ताईं क़यामत क़ाइम कोन थींदी हत्ता युल्तमसल इल्मु इंदल असागिर, तव्हांजो इल्म नंढनि खां वरितो वेंदो, नंढनि खां वरितो वेंदो। मतां तव्हां मां को सम्झे नंढी उमिरि वारो न अदा, काफ़ी दफ़ा तो नंढी उमिरि वारो वॾो आलिम हूंदो आहे, अछी ॾाढ़ी वारे खे इल्मु हूंदो ई कोन्हे। इल्म जी हिते उमिरि जी ॻाल्हि कोन्हे, उमिरि जी ॻाल्हि कोन्हे, वॾा वॾा अछी ॾाढ़ी वारा इल्मु कोन्हे, 20 सालनि जो नौजवान वधीक आलिम। हिते नंढनि मां मुराद केरु आहे? अब्दुल्लाह बिन मुबारक तबो ताबई रहमतुल्लाह अलैह खुद शरह करे थो, जॾहिं ते नंढनि मां मुराद हुम अहलुल बिदअह, बिदअतिन खां माण्हू इल्मु वठंदा। नंढनि मां मुराद बिदअती आहे, माण्हू बिदअतिन खां इल्मु वठंदा। अॼु अहिड़े बिदअतिन खां इल्मु वरितो पियो वञे जंहिंजो को पतो ई कोन्हे त किथां पढ़ियो, केरु उस्ताद। ठीकु आहे, हिकिड़ो माण्हू मदरसे में बाक़ाइदा 8 साल पढ़ी कोन सघियो, मञूं था असां पढ़ी कोन सघियासीं, काफ़ी अहिड़ा माण्हू, लेकिन उलमा सां दोस्ती त रही न, तालुक त रहियो न। शुरू खां वठी शेख बदियुद्दीन शाह राशिदी रहमतुल्लाह अलैह हमेशा तालुक जीअं समझाई। शेख अब्दुल्लाह नासिर रहमानी हफ़िज़हुल्लाह, शेख ज़ुबैर अली ज़ई रहमतुल्लाह अलैह, शेख सलाउद्दीन यूसुफ रहमतुल्लाह अलैह, लगातार उन्हनि सां तालुक। का ॻाल्हि सम्झ में अचे फोन करे मैसेज करे उनखां पुछंदा हुआसीं, साईं जी माना छा, अॼु ताईं पुछो पिया। पंहिंजो पाण खे आलिम कुल कोन सम्झो, हर शइ जो असांखे इल्मु आहे, न वॾनि सां राब्ते में हूंदा, का बि शइ सम्झ में न अचे पंहिंजे वॾनि उलमा सां राब्तो। पर जॾहिं माण्हू सम्झे त न आऊं बसि इल्म कुल आहियां, वॾे मुक़ाम ते पहुची चुको आहियां, कंहिंजी ज़रूरत मूंखे न आहे, उतां खां शैतान जो वार थींदो, पाण बि गुमराह थींदो, ॿियनि खे बि गुमराह कंदो। तंहिंजे करे वेही ॾिसो त जेके ॾिसां पियो आहे केरु। अॼु असांजी हालत इहा आहे, 18-19 साल जो छोकिरो साम्हूं अचे थो, उनखे ॿुधो पिया, उलमा खे छॾे ॾिनोसीं, जंहिंजो पतो ई कोन्हे त आहे केरु। बल्कि अहिड़ी हालत आहे जेके शिरक बिदअती तबलीग कनि पिया, असीं उन्हनि जा जेके लेक्चर ॿुधूं पिया, साहबा खे घटि वधि ॻाल्हाइनि पिया, उन्हनि जा लेक्चर ॿुधूं पिया। अल्लाह अकबर दोस्तो, तंहिंजे करे यादि रखी छॾियो, ॿुधो यकीनन ॿुधणु घुरिजे क़ुरान हदीस, पर ॾिसो आलिम केरु, छा हुनजो मनहज आहे, कहिड़ो हुनजो अक़ीदो आहे, ज़रूर हुनखे चेक करियो। जेकॾहिं हू पक्को आलिम आहे, क़ुरान हदीस जो मुबल्लिग आहे, या सुठनि उलमा सां हुनजी दोस्ती आहे, अहिड़नि माण्हुनि खां इल्मु वठो, लेकिन हर अहिड़े गैर खां इल्मु न वठो, वरना पाण बि तव्हां गुमराह थींदो, ॿियनि खे बि तव्हां गुमराह कंदो। ही उहो दौर अची चुको। अल्लाह ताला खां दुआ आहे, अल्लाह ताला जेकी कुझु मूं ॿुधायो मूंखे तव्हां सभिनी दोस्तनि खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब्बुल आलमीन फितननि जो दौर आहे, असां सभिनी खे फितननि खां महफ़ूज़ रखे। अॼोको प्रोग्राम ऐं इंतहाई शुक्रगुज़ार आहियां असांजे मोहतरम भाउ ऐं दोस्त, ही बि असांजो पुराणो दोस्त आहे मौलाना अब्दुल जब्बार कोरी साहब हफ़िज़हुल्लाह, अल्लाह ताला उनखे जज़ा ख़ैर अता फरमाए। ॿिया असांजा दोस्त जेके माना हिन शहर जा आहिनि, हमेशह घुराईंदा आहिनि। हिन दफ़े मूं पाण काफ़ी मादरत कई, कोन थो अचां, लिख पढ़ जे करे मसरूफ़ आहियां, पर इन्हनि दोस्तनि बि मूंखे छॾियो कोन, नेठि माना त मूंखे अचणो पियो। बहरहाल हिते अची मूंखे ख़ुशी थी आहे।
तव्हां दोस्तनि सां मुलाक़ात करे माण्हू जॾहिं अल्लाह जे दीन जे लाइ अचे थो न, यकीन ॼाणो तव्हां सां वटि अची भाइरनि वटि जेका ख़ुशी थिए थी न, उहा कंहिं ॿिए हंधि कोन थी थिए। असांजा माइट बि कराची जे अंदरि शिरक ऐं बिदत में ग़र्क़ आहिनि, दिलि ई कोन चवंदी आहे वञण ते, यकीन ॼाण दिलि ई कोन चवंदी आहे। पर जेकॾहिं पंहिंजा भाइर मुवहिद ॾिसूं था, उनखे ॾिसण, उन सां मुलाक़ात करण सां दिलि ख़ुशी थी थिए। इहा अल्लाह जी तौहीद जे करे आहे, प्यारे पैगंबर सुन्नत जे करे आहे। अल्लाह जी मोहबतूं क़ाइमु रखे ऐं अल्लाह ताला असांजो अंजाम जेको सुमन सुहिणो फरमाए, क़ुरान हदीस ते फरमाए, तौहीद सुन्नत ते फरमाए। वाखिरो दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।